जिया मालिक बेंजू छेड़त रहे ददन जी हाँ एक फेरत रहे। चैत महीना के कटनी रोजीना के छूटे पसीना त देह लसियात बा अरे किनो न दो के भैया अरे भैला निरदैया संगे सुतल छोड़ तहरा कुछ ना साथ बा। औरतिया कल से बोलमुआ काहे करे अरे दिन भर तक खटत खटत देह में दर्द बढ़ रहता आ तू हम तो कहब कि जाके चैत में एक महीना बहरे गुजार जाके चैत में तो बहरा गुजरबे करम मोछ वाला मुछ देखलू है कि ना अभी इहे कुल तहर नीक ना लगेला। औरतिया कहतिया बबुआ दिन भर के काटनी और रतिया के खाटनी बोहे पुरवैया डरा उठल पर ए लेली भैया। औरतिया कहतिया कि सट के सूता जनिया सैया या बहिन दे काम जोरबा सट के सूता ना ये सैया या बहिन दे काम जोरबा खेला ना बबुआ दिन भर के कोटनी रतिया के खोटनी बहे पुरवैया डरो बहे पुरवैया डरो उठल पर बा ए रवि सट के सूतो जनिया सैया या बही दे कहम जोरबा सट के सूतो ना या सैया या बही दे कहम जोरबा चला चला खेलना ए बबुआ पिंटू प्रेमी एकरा के चुरा के गावा तब नु कहाई कि तू गाय खवा आवा मदहिया ठाट में आवा बाबू ए शंकर भैया तनी अभी है बोला मालिक लोग के चुरा के गावे के जा दो बबुआ जा दो। खराब हो जाइबो खराब हो जाइबो तरा जा पियो जनी गाजा तू खराब हो जाइबो तरा जा पियो जनी गाजा तू खराब ए चला तो छोड़ बबुआ छोड़ के फेर मत रखिए तो जाते ए बोलमु हो अरे तू ऐसा न खटनी करौला काज के रात कैसन ना उठल जाता ना बैठल जाता पजरी में दर्द भई रहते है बोलमु हरेंद्र डॉक्टर से सुई ले ले उठल ना बैठल जाता बठ पूरा देहिया बोझा न लेके चलल जात बाटे रहिया बड़ी गजन करते है बबुआ नगेंद्र ई दुख के करा से जाके बताई ई जाके दुख कमल बासुओं से बताओ उठल ना बैठल जाता बठ पूरा देहिया बोझा न लेके चलल जात बाबे रहिया सूती जब पलंगिया टूटे लायो लहंगिया चाहतनी जतना लगत नहीं जोरबा ए बबुआ रतिया कहतिया का सट के सूता जनिया सैया या बही दे कहम जोरबा सट के सूता जनिया सैया या बही दे कहम जोरबा आ भाई बा
दशरथ भौजी बाड़ी के इतना मोट शरीर लेके 6 इंच के हंसुआ लेके दौड़ल चल जाता रही कटनी करे। तो तू लोग के देखा देखी कोइले बड़ो करी ना एगो ऊ बारे सूरज व्यास संगे ददन लंगड़ू बेंजुए बजा के अपना परिवार के घर से बहरी ना निकले देले एगो तू बाड़ो ते उहे चाहता रे। ऊ लोग के देखा देखी तहरा लाडू नहीं खेलागत रामावा हो रामावा ते बूढ़ बुजुर्ग के आदत सिखले बड़े 4 बजे भोर रोजे ले चलो जगाई के देह दुबराई दिहल कटनी कराई के ए राजा जौन हम तारा के सिखाई निमन बात में सिखाई खूब निमन सिखावता तारा। 4 बजे भोर रोजे ले चलो जगाई के देह दुबराई दिहल कटनी कराई के ए राजा जी लेके छोड़ बजाना सुनाए सजाना लेके छोड़ बजाना सुनाए सजाना एक तो चईत दूसरे एक तो चईत दूसरे देहल रखो रबा बोल मुंह खोल रे किसट के सूता जनिया सैया या बही दे है कौवा चोरबा सट के सूता नय राजा या बही दे है कौवा चोरबा अरे बछड़ू बना रहा हो बना तबाह बना बकरी मत बनाओ ई रसूल हो जय के लहर हल्लहर पहर में धते बबलू बबुआ दशरथ भैया हो ए सुजीत भैया गिरिजावा के नारी है यह चूड़िया हमारी ले लो गिरिजावा के नारी है यह चूड़िया हमारी ले लो बलमु का हो हमर बाबू माई के मैं खियावल शरीर तू खा घल तो खाई ना तो अगरबत्ती दिखाई। कितना बढ़िया ऐश्वर्या रहे लेखा हमार चेहरा दे धजा बना रहे ए चैत में तू लाट पलाट के घींच घल हमरा के जब तोरा शरीरे बनावे के रहता हमारा घरे काहे खातिर अइले है। मागो रे मागो अरुण बिहारी परमत बुझमा जबूरी चैत भरी संगे सुतल नइखे जरूरी अरुण चितरंजन सैया बुझम जबूरी चैत भर संगे सुतल नइखे जरूरी तोहरे जैसन बना के तू रख देले बड़ा कि सट के सूता जनिया सैया या बही दे कमजोर बा सट के सूता जनिया राजा या बही दे कमजोर बा सट के सूता